गी जोहार होरमरिन, कसे रअदर? एन घोखदन का नीम होरमर कुड़िम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना एन निमन ओन्टे करम डंडी मेन्तओन हाँ। एरा, ई करम डंडी जे रई इदिन विशेष रूप नू ओन्टे टूरा कुक्कोस जे रअदस यानी नेख़य अयंग बंग जियान मंजर केरर अन्ने ख़द्दरिन टूरा ख़द्द बअनर हाँ। तो आ ख़द्दस जे रअदस, ई डंडी नू तंग्है जिया उल्ता दुखे जे रई अदिन ई डंडी नू विशेषकर पाड़र दरा नमन मेन्तअना अरा तेंगना गही चिहुट नंजका रअदस का आस गही जिया नू अयंग बंग मलका चड्डे आस गही एकासे सस्ती बिपैत अरा खिलपैत मनी अदिनुम आस एन्देर यैद नन्दस और विशेषकर चेंप झड़ी उल्ला और करम अंड़सना उल्ला नू आस गने एन्ने लेखा कत्था मंजकी रहचा हन। आंगेना आस इदिन पाड़ियस हन और अक्कुन जला आद नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू करम रागे नू पाड़ा लगनर और पाड़नुम रओर एका उल्ला गाटी नम्है ख़ेख़ेल राजी रओ और विशेषकर इवंदा गाटी नाम तंगआ भखन नम्है ख़ेख़ेल राजी नू उइय्या अंगोत शायद। अवंदा गाटी ई डंडी जे रई नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पाड़तारनुम रओ। अगर नाम चिहुट ननोत होले हाँ, तो एरा आस गही जिया उल्ता जे कत्था दुखे रई अदिनुम इन्ना एन निमन करम रागे गही डंडी नू पाड़र दरा मेन्तअना गही चिहुट नना लगदन और इदिन विशेष रूप नू करम पूजा मंजका, ख़ीरी मंजका ख़ोख़ा नुम, जब अधा माख़ा लेखा मनी तो अन्ने बेड़ा नू ई डंडिन पाड़ा गे मनी हाँ। इदिन गा एन एंग्है पद्दा नू अधा माख़ा बारी पाड़ा गे मेंजका रअदन। एका बारी आलर नला बेचा गे रोसवारनर कानर अन्ने बेड़ा नू आलर गही जिया उल्ता जे दुखे रई, सुखे रई, अन्ने लेखा कत्था यैद बरई, अदिनुम ई कुक्कोस ई डंडी नू पाड़का रअदस, अदिनुम नाम इन्ना जला नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू पाड़ा लगदत। तो नीम डंडी गही रागेन मेन्ना अरा चोकना गही चिहुट ननके हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ई पहिले पुरखा कर जिजिर रे कुड़िया, पहिले पुरखा कर जिजिर रे कुड़िया, सुई लगल सागरो राती हो, सुई लगल सागरो राती। ई पहिले पुरखा कर जिजिर रे कुड़िया, पहिले पुरखा कर जिजिर रे कुड़िया, सुई लगल सागरो राती हो, सुई लगल सागरो राती। ई ना मोरा अयो, ई ना मोरा बबा हो, ना मोरा अयो, ई ना मोरा बबा हो, की मोरा घरा सैरी देतो, हो की मोरा घरा सैरी देतो। ई ना मोरा अयो, ई ना मोरा बबा हो, ना मोरा अयो, ई ना मोरा बबा हो, की मोरा घरा सैरी देतो हो, की मोरा घरा सैरी देतो। एन्ने लेखा दुखे सारका जे डंडी रई, ईद और ओन्टे हूँ रई, इदिन हूँ ख़ीरी मेंजका ख़ोख़ा अधा माख़ा नू पाड़नर, ईद हूँ दुखे सारका डंडी हिके। और ई डंडी नू विशेषकर एंड़ गोटंग भैया बहिन गही मझी नू एन्देर कत्था रई का आर गही जिनगी नू एकासे दुखे मनी अदिनुम आर एन्देर कुकोय जे रई, यानी मइया ख़द्द जे रई, बहिन जे रई, आद विशेषकर इदिन पाड़ी अरा बीची, आद हूँ नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही ओन्टे लोक डंडी दिम हिके, तो इदिन नीम मेना हाँ। तो एरा ई लेखा डंडी रई। ई खुदी सोनी पोसला भैया हो भैया, मोरा गेला परदेसा हो भैया, मोरा गेला परदेसा। ई खुदी सोनी पोसला भैया हो भैया, मोरा गेला परदेसा हो भैया, मोरा गेला परदेसा। ई की तो एन घोखदन का नीम डंडी गहिरा गेन झोकचकर रहन हाँ। एरा ई डंडी नू विशेषकर ओन्टे बहिन जे रई आद यैद ननी का अयंग बंग मलका चड्डे एकासे एड़ गोटंग भैया बहिन गही जिनगी एकासे बितई। यानी अगर मइय्याँ ख़द्द हिके तो शायद आद नलख नना पोल्ला लगी हन, सन्नी रई हन, या तो फिर शायद कुक्कोर लेखा औंदा नलख नना पोल्ली हन, एकासे का ई ओन्टे कुकोय ख़द्द नना अंगी। तो अदिनुम आद यैद ननी का ददस रहचस ख़ने, भइयोस रहचस ख़ने, आद आर एकासे खुदी चुनी ननर की एन्देर पोसरआ लगियर और आस एन्देर कोड़ा राजी, यानी कि कोड़ा राजी नलख नना गे, ढिबा अरजआ गे, तंगआ कूलन पोसआ खतरी गे आस चइल कादस। तो एन्ने लेखा बेड़ा नू मइय्याँ ख़द्द जे रई आद करम बेड़ा नू, करम परब नू आद उतखी मनी काली, अदिनुम आद यैद ननी और अखड़ा नू कालर की यैद ननर की आद अधा तरा माख़ा एन्ने लेखा डंडिन तंग्है जिया उल्ता जे दुखे रई अदिन अखड़ा मझी नू पाड़र दरा नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू तिंगिया, अदिनुम ई डंडी नू तिंगका रई हाँ। तो एन घोखदन का एंग्है तिंगका डंडी निमा गे दव लग्गिया हन और दव लग्गिया होले लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीके एंग्है चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन निंग्है वीडियो नेरा गे।